अङ्गं हरेः पुलकभूषणमाश्रयन्ते भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गीकृता किल विभूषिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धा मुहुर्विदधते वदने मुरारे प्रेमस्तपा प्रणहितानि गतागतानि मालादृशो मधुकरीव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाया विश्वामरेन्द्रपदविप्रमदानदक्षम् आनन्दहेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईशं निषीदतु मीक्षणादम् इन्दीवरोदर सहोदरमिन्दिराय आमीलिताक्षमधिगम्य मुधा मुकुन्दम् मानन्दकन्दमनिमेषरनङ्गतन्त्रम् आकेकरस्तिकनीनिका पद्मनेत्रम् मूर्त्यै भवे नम भुजङ्गशयाङ्गनाया कालाम्बुदाळिललितोरसि कैटभारे दारादरे स्फुरति या तटि दङ्गनेव मातुः समस्तजगतां महनीयमूर्तिः भद्राणि मे दिशतु भार्गव नन्दनाय प्राप्तं पदं प्रथमतः खलु यत्प्रभावात् माङ्गल्यवाजि मधुवादिनि मन्मदेन मय्यापते तदिह मन्दरमीक्षणात् मन्दालसञ्च मकरालय कन्यकाया दद्याद्दयानुपवनो द्रविणाम्बुधारा मस्मिन्न किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे दुष्कर्म कर्ममपनीय चिराय दूरम् नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाहः इष्टाविशिष्टमतयोऽपि यया द्रदृष्टा त्रिविष्टपपदं सुलभं लभन्ते दृष्टिप्रहृष्टकमलोदर कीर्तिरिष्टा पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविष्टराय गीदेवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखर वल्लभेति सृष्टिस्थितिप्रलय केलिषु संस्थितायै तस्यै नमः त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्म फलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीय गुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्टै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नाळीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधि जन्मभूमे नमोऽस्तु सोमामृत सोदरायै नमोऽस्तु नारायण वल्लभायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठिकायै नमोऽस्तु भूमण्डलनायिकायै नमोऽस्तु देवादिदयापरायै नमोऽस्तु सारङ्गायुध
वल्लभायै नमोऽस्तु देव्यै वन्दनायै नमोऽस्तु विष्णोरुरसिस्थितायै नमोऽस्तु लक्ष्मी कमलालयायै नमोऽस्तु दामोदर वल्लभायै नमोऽस्तु कान्त्यै कमलेक्षणायै नमोऽस्तु भूत्यै भुवनप्रसूत्यै नमोऽस्तु देवादिभिरर्चितायै नमोऽस्तु नन्दात्मज वल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यधाननिरतानि सरोरुहाक्ष्ये तद्वन्दनानि दुरितो हरणोच्चतानि मामेव मातरनि संकलयन्तु मान्ये यत्कटाक्ष समुपासना विधिः सेवकस्य सकलार्थ सम्पदः सन्तनोति वचनाङ्ग मानसे त्वां मुरारि हृदयेश्वरीं भजे सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतमांशुकगन्धमाल्य शोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्यम् दिग्गस्तिभिः कनककुम्भमुखावसृष्ट सर्वाहिनी विमलचारु जलत्कृताङ्गी प्रातर्नमामि जगतां जननी अशेषलोकादिनाद गृहिणी अमृताब्धिपुत्री कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितै रपाङ्गै अवलोकय माम् मकिञ्चनानां प्रथमं पात्र अकृत्रिमं दयाय स्तुवन्ति ये स्तुतिभिरमूभिरन्वहम् त्रयीमयी त्रिभुवनमातरं रमा गुणाधिक गुरुतर भाग्यभाजिनः भवन्ति ते भुवि बुधवा